जंगल पाखरे गोटे गाँ थिला से गाँ रे गोटे घर भी थिला से घरे गोटे बौला गाई होता बौला गाई गोटे कुनी बाछुरी भी थिला कुनी बाछुरी को बौला गाई घर छाड़ी प्रतिदिन जंगल को चढ़ा जाऊला जंगल रू चढ़ा जाई घर को फेरुला दिने जंगल रू चढ़ी सारी से घर को तर तर ही फेरुची सचई आसी बाटरे बाघ मामू बौला गाई को देखी बौला गाई को बाघ मामू देखी भारी खुशी हो गला बाघ मामू बौला गाई को देखी कहला लो बौला आज मु तते खाइबी निश्चित खाइबी मते भारी भोका बौला टिके डरी गला बाघ मामूर गर्जन शुणी बौला थरी थरी कहला बाघ मामू मते तुम खाओनी घरे पुणी से सकाळु मते चाहिथिबो एबी संजय हे गलानी मु ताको एबी खीर देई आसे तापरे तमे मते खाइबो बाघ मामू बौलार कथा सुनिला इने कोन कला जानिछ कहला ना लो बौला তুমি ছ কহুছো নিশ্চিত ততে মু খাইবি সত্য কହୁছি বাঘ মামু মু সত্য কହୁছি অতি ছাড়ি দিও না অতি জমা খাওনি মু তমকু কথা দেই যাচ্ছি বাঘ মামু মু ঘরକୁ ফেরি তম পাখକୁ নিশ্চিত আসিবি বৌলার কথা শুনি বাঘ মামু মନରେ ଟିକେ ଦମ ଆସିଲା ବାଘ ମାମୁ କହିଲା যা যা শীঘ্র যা তু আসিবা পর্যন্ত এইটি অপেক্ষা করি তর তর হয়ে বৌলা ঘরକୁ গলা কুনি বাছুরি को গলা পেটে ক্ষীর পিଏ কুনি বাছুরি মা পাখরে কଇଁ কଇଁ কাନ୍ଦିଲା କହିଲା ମା ମା ତମେ ପୁଣି କୋଉଠିକି ଯାଉଛ ବୌଳାର କୁନି ବାଛୁରୀର କାନ୍ଦ ଶୁଣି ବୌଳା କହିଲା ବାବାରେ ମୁଁ ପୁରା ବାଘ ମାମୁଙ୍କୁ କଥା ଦେଇଛି ସେ ଏବେ ମୋତେ ଖାଇବା ପାଇଁ ଜଗିଥିବ ତୁ ମନ ଦୁଃଖ କରନା ଧନ ତୁ ଏକା ବଞ୍ଚିବା ସେ ମୁଁ ଯାଉଛି ତାକୁ କଥା ଦେଇଛି ମିଛ କହିବି କେମିତି କହିଲୁ ବୌଳାର କଥା ଶୁଣି କୁନି ବାଛୁରୀ ଚୁପ୍ ରହିଗଲା ତାପରେ ବୌଳା ତରତର ହେଇ ଆସିଲା ବାଘ ମାମୁଙ୍କୁ ଆସି କହିଲା ବାଘ ମାମୁ କାମ ଏବେ ସରିଯାଇଛି ତମେ ମୋତେ ଖାଇପାରିବ ମୋ କାମ ସାରି ଦେଇଛି ବାଘ ମାମୁ ତମେ ମୋତେ ଖାଅ ତମେ ପୁରା କହିଥିଲ ମୋ କଥା ଦେଇଥିଲି ଏ କଥା ଶୁଣି ବାଘ ମାମୁ ମନରେ ଦୟା ଆସିଲା ସେ ଭାରି ଖୁସି ହେଇଗଲା ବୌଳାକୁ ପାଖକୁ ଯାଇ କହିଲା ଲୋ ବୌଳା ତୁ କେତେ ଭଲ କହିଲୁ ତୁ ସତ କହିବାରୁ ମୁଁ ତୋତେ ଆଜି ଛାଡ଼ିଦେଲି ଯା ନା तो कुनी बाछुरी तते अपेक्षा करथिब ता साथीरे तो संग ही खेलिबु ताकु चाटिबु जा खीर पिइबु एपरि कही बाघ मामू बौला को छाड़ी देला जानी पारिल तो पिली बाघ मामू काहे की बौला को छाड़ी देला बौला से दिन सत होइतिला आमे ना जमा मिछ कहबानी प्रतिदिन आमे सत कथा कहबा तेबे आमे विपदर रक्षा पाइबा आजिर এই ছাই নৃত্যের কার্যক্রম শেষ হয়েছি। সমস্তে করতালি দিয়ে